ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संध्या तिवारी के जय जोहार। अब सुनो आज के प्रमुख समाचार। राष्ट्रपति नई दिल्ली म राष्ट्रीय जल पुरस्कार के तहत जल संरक्षण के क्षेत्र म सुग्घर काम करे बर कांकेर जिला के मासुलपानी ग्राम पंचायत ला सम्मानित करिन। रायपुर दक्षिण विधानसभा सीट म होवइया उपचुनाव बर कांग्रेस ह आकाश शर्मा ला अपन उम्मीदवार घोषित करिन अउ प्रधानमंत्री किसान समृद्धि सह योजना के तहत मत्स्य कृषक मन बर एनएफडीपी म पंजीयन कराना जरूरी कर दे गे हे। अब समाचार विस्तार ले। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह आज नई दिल्ली म पांचवां राष्ट्रीय जल पुरस्कार के तहत नौ श्रेणी म 38 विजेता मन ला पुरस्कार दीन। एमा सबले सुग्घर राज्य, जिला, ग्राम पंचायत, शहरी स्थानीय निकाय, बढ़िया जल उपयोगकर्ता संघ अउ नागरिक समुदाय शामिल हे। जल संरक्षण के क्षेत्र म बढ़िया काम करे बर छत्तीसगढ़ के कांकेर जिला के मासुलपानी ग्राम पंचायत ला राष्ट्रीय स्तर म दूसरइया पुरस्कार मिले हे। समारोह म केंद्रीय जल मंत्री सीआर पाटिल ह मासुलपानी के सरपंच रमिया नेताम ला ये पुरस्कार दीन। मासुलपानी ग्राम पंचायत ह जल संरक्षण बर 161 जल शेड बनाए हे। एमा 99 तरिया शामिल हे। एखरे संग पाछू साल 39 ब्रशवुड, एक सामुदायिक तरिया, डीसिल्टिंग, दू ठिन कुआं, दू ठिन भूमिगत बांध, तीन ठन गेबियन अउ आने-आने संरचना के निर्माण करे गे हे। ए मौका म राष्ट्रपति ह कहिन हे कि केंद्र सरकार ह जल जीवन मिशन के तहत देश के 78% ले जादा गांव वाले मन के घर मन म नल ले पानी के कनेक्शन दे हे। राष्ट्रपति ह कहिन हे कि जल संरक्षण म राज्य सरकार के भूमिका विशेष हवय। ओमन देश म भूमिगत जल के कमती होए म चिंता जतइन हे। ये उपलब्धि बर मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह ग्राम पंचायत मासुलपानी के सरपंच रमिया नेताम अउ जम्मो ग्रामवासी मन ला बधाई शुभकामना दीन हे। ओमन कहिन हे कि ये सुग्घर काम ह प्रदेश म लोगन ला जल संरक्षण अउ संवर्धन बर प्रेरित करही। रायपुर दक्षिण विधानसभा सीट म होवइया उपचुनाव बर अखिल भारतीय कांग्रेस कमेटी ह आकाश शर्मा ला अपन प्रत्याशी बनाए हे। कांग्रेस के राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे ह आकाश शर्मा के नाम म सहमति जताए हे। आकाश शर्मा वर्तमान म युवा कांग्रेस के प्रदेश अध्यक्ष हवय। बछर 2011 म ओमन एनएसयूआई रायपुर के जिला उपाध्यक्ष चुने गिस। उंखर बाद ओमन 2014 म एनएसयूआई अध्यक्ष के रूप म निर्वाचित होइस। बछर 2017 म आकाश शर्मा ला सचिव के रूप म एनएसयूआई के राष्ट्रीय समिति म शामिल करे गिस। एखर बाद बछर 2022 म ओमन युवा कांग्रेस म संगठन के प्रदेश अध्यक्ष के चुनाव जीतिन। एखर पहिली भारतीय जनता पार्टी ह रायपुर दक्षिण विधानसभा सीट ले सुनील सोनी ला अपन प्रत्याशी घोषित करे हे। रायपुर दक्षिण विधानसभा उपचुनाव बर नामांकन दाखिल करे के प्रक्रिया 25 अक्टूबर तक जारी रही। ये विधानसभा सीट म 13 नवंबर के मतदान होही, उहें 23 नवंबर के वोट के गिनती करे जाही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के पगरइती म आज सरगुजा आदिवासी विकास प्राधिकरण के बइठका होइस। बइठका म मुख्यमंत्री ह प्राधिकरण के सदस्य मन ले सुझाव मांगे हे। उहें, प्राधिकरण के अंतर्गत करवइया नवा काम ला जनप्रतिनिधि मन के सलाह म मंजूर करे बर कहिन। मुख्यमंत्री ह अब तक चालू नइ होए जुन्ना काम ला निरस्त करे के निर्देश दीन हे। बइठका म श्री साय ह सरगुजा जिला म गन्ना उत्पादन के रकबा बढ़ाए म जोर दीन। मुख्यमंत्री ह सरकारी स्तर म नर्सरी लगा के किफायती दर म पौधा उपलब्ध कराए के बात कहिन। ओमन बंद नर्सरी शुरू करे के घलो निर्देश दीन। राज्यपाल रमेन डेका आज भारतीय रेड क्रॉस सोसाइटी दुर्ग डहार ले राखे गे राज्य स्तरीय जूनियर रेड क्रॉस प्रशिक्षण सह सद्भावना शिविर के समापन समारोह म शामिल होइन। ए मौका म ओमन कहिन हे कि रेड क्रॉस न सिर्फ चिकित्सा सेवा अउ आपातकालीन परिस्थिति म मदद करे बर सिखाथे, बल्कि ये मानवता के प्रति संवेदनशीलता अउ सेवा भावना ला घलो बढ़ाथे। ओमन कहिन हे कि ये शिविर म आपातकालीन सहायता, प्राथमिक चिकित्सा अउ आपदा प्रबंधन के बारे म समुचित प्रशिक्षण दे गिस। रेड क्रॉस सोसाइटी डहार ले राखे गे 5 दिवसीय ये कार्यक्रम म प्रदेश के जम्मो जिला ले आए विद्यार्थी मन के बीच आने-आने प्रतियोगिता के आयोजन करे गिस। एमा दुर्ग जिला ला पहला अउ बालोद जिला ला दूसरइया स्थान मिले हे। कार्यक्रम म राज्यपाल ह आने-आने प्रतियोगिता के विजेता प्रतिभागी मन ला सम्मानित करिन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। प्रधानमंत्री किसान समृद्धि सह योजना के तहत मत्स्य कृषक मन बर एनएफडीपी म पंजीयन कराना जरूरी कर दे गे हे। एखर तहत मछली पालन, मत्स्य खेत अउ मछली बेचे के व्यवसाय ले जुड़े जम्मो लोगन मन के पंजीयन कॉमन सर्विस सेंटर के माध्यम ले करे जा सकही। मत्स्य पालन विभाग के संचालक नारायण सिंह नाग ह बतइन हे कि एनएफडीपी के मुख्य उद्देश्य जम्मो मत्स्य पालक, मत्स्य पालन समूह अउ मत्स्य समिति मन बर कार्य आधारित पहिचान के डाटाबेस तैयार करना हे। संगे संग भविष्य म प्रधानमंत्री किसान समृद्धि सह योजना के तहत मत्स्य पालन म संचालित जम्मो योजना के लाभ मत्स्य कृषक मन ल देवाए जाही। नगर निगम भिलाई, छत्तीसगढ़ बायोफ्यूल प्राधिकरण अउ भारत पेट्रोलियम के बीच कंसेशन एग्रीमेंट म हस्ताक्षर करे गे हे। एखर तहत जामुल म भारत पेट्रोलियम कॉरपोरेशन लिमिटेड डहार ले 60 करोड़ रुपया के लागत ले कंप्रेस्ड बायोगैस संयंत्र लगाए जाही। ये संयंत्र के लगे ले नगर निगम भिलाई अउ दुर्ग जिला के तीर तखार के नगर निगम म हर रोज निकलइया करीबन 150 मीट्रिक टन ठोस अपशिष्ट के उपयोग जैव ईंधन उत्पादन म करे जा सकही। उहें, हर बछर प्रत्यक्ष अउ अप्रत्यक्ष रूप ले रोजगार के अवसर बनही। संयंत्र के स्थापना ले ग्रीन हाउस गैस के उत्सर्जन म कमी आही अउ प्रदूषण घलो कम होही। राज्य शासन ह प्रशांत ठाकुर ल सूरजपुर जिला के नवा पुलिस अधीक्षक नियुक्त करे हे। जारी आदेश के मुताबिक सूरजपुर एसपी एमआर अहिरे के तबादला पुलिस मुख्यालय नवा रायपुर म उप पुलिस महानिरीक्षक यातायात के पद म करे गे हे। खबर के मुताबिक सूरजपुर जिला म पाछू दिन होए दोहरा हत्याकांड के बाद एमआर अहिरे ला हटाए गे हे। कोंडागांव जिला के केशकाल घाटी म सड़क मरम्मत के काम शुरू कर दे गे हे। शुरुआती म धुर्रा माटी के सफाई, डब्ल्यूएमएम पेंच अउ बीटी पेंच के काम करे जावत हे। ये मरम्मत काम के सेती 21 ले 27 अक्टूबर तक केशकाल घाटी म भारी गाड़ी मन के अवई जवई म रोक लगा दे गे हे। संगे संग दूसर रद्दा निर्धारित करे गे हे। जिला कलेक्टर कुणाल दुदावत ह बतइन हे कि छोटे चार पहिया गाड़ी अउ यात्री बस मन ला केशकाल घाटी ले आए जाए के अनुमति दे गे हे। कोरबा जिला म 21 ले 24 अक्टूबर तक होवइया राज्य स्तरीय शालेय खेल प्रतियोगिता के शुभारंभ काली कैबिनेट मंत्री लखनलाल देवांगन ह करिन। ये प्रतियोगिता म प्रदेश के पांच संभाग बस्तर, दुर्ग, रायपुर, सरगुजा अउ बिलासपुर के 520 खिलाड़ी भाग लेवत हे। उद्घाटन समारोह ला संबोधित करत श्री देवांगन ह प्रतिभागी मन ला खेल भावना के संग हिस्सा लेबर अउ अपन सुग्घर प्रदर्शन करे बर प्रेरित करिन। उहें, सारंगढ़ भिलाईगढ़ जिला म काली 23 अक्टूबर के जिला स्तरीय महिला खेलकूद प्रतियोगिता के आयोजन करे जाही। ये प्रतियोगिता म सारंगढ़, बिलाईगढ़ अउ बरमकेला म राखे गे विकासखंड महिला खेलकूद प्रतियोगिता म पहिली स्थान मिलइया महिला खिलाड़ी हिस्सा लिही। प्रतियोगिता म एथलेटिक्स, दउड़, तावा फेंक, हॉकी, फुटबॉल, वॉलीबॉल, बास्केटबॉल, खो-खो, रस्सी खींच, बैडमिंटन, वेटलिफ्टिंग अउ कुश्ती जइसन खेल होही। मौसम विभाग के मुताबिक एक निम्न दाब के क्षेत्र पूर्व मध्य बंगाल के खाड़ी के ऊपर स्थित रिहिस, जउन ह उत्तर पश्चिम कोति आगू बाढ़त अवदाब बन गे हे। ये अवदाब प्रबल होके अवइया 24 घंटा म चक्रवात दाना के रूप म परिवर्तित होए के संभावना हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राष्ट्रपति नई दिल्ली म राष्ट्रीय जल पुरस्कार के तहत जल संरक्षण के क्षेत्र म सुग्घर काम करे बर कांकेर जिला के मासुलपानी ग्राम पंचायत ल सम्मानित करीन। रायपुर दक्षिण विधानसभा सीट म होवइया उपचुनाव बर कांग्रेस ह आकाश शर्मा ल अपन उम्मीदवार घोषित करीन अउ प्रधानमंत्री किसान समृद्धि सह योजना के तहत मत्स्य कृषक मन बर एनएफडीपी म पंजीयन कराना जरूरी कर दे गे हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।